मच्छनगो दध्येदयच्च वस अरितप्रजात तस्माशुद्रविनन्देः चित्रम् रामो राजमणे सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणापि हता निशाचरचमो रामाय तस्मै नमः रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दास्योऽस्मः रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पदवे नमः सद्गुरु स्थायिनाथ देवताभ्यो नमः प्रातः काले पूजनार्थे गन्धाक्षतु सम्पूज्य तदधूपं समर्पयामि वनस्पतिरतो भूतो जो गन्धाढ्यो गन्धोत्तमः नाग्रह्य सर्वदेवानां धूपोऽयं द्विगयताम सद्गुरु स्थायिनाथ देवताभ्यो नमः धूपमाघ्रापयामि धूपानन्तरेण दीपं दर्शयामि अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थं दीक्षां देहि पार्वते माता च पार्वती देवे पिता देवो महेश्वरः बान्धवश्च भक्ता च सदेशेव उन्नत्रयं चतुष्कोणमण्डलं कृत्वा देवमुद्रां प्रदर्शयेत् ध्यायन्त्रिमन्त्रेण पात्रेण प्रोक्षयेत् तदनैवेद्यं निवेदयामि ॐ प्राणाय स्वाहा समर्पयामि पुनर्नैवेद्यं निवेदयामि ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ ज्ञानाय स्वाहा